त संगवारी हो, अभी सुबह के टाइम हरे, अउ अभी मैं ह खाना खाए बर बैठ गे हूँ। मस्त मुँह कान ला धो के, ब्रश व्रश करके, जो भी अपन काम रहिस तेल करके, अउ अभी हमर घर बने हे ये दे, ये दे का जी ते ऊपर तेन, अच्छा, लाल भाजी के। त ये हरे आलू अउ शिमला मिर्चा। एकर संग में कुछ डला हे का? कुछ नहीं डला हे। ये पानी हरे, ये आलू भांटा हरे, अउ मुरई घलोक डला हे एमा। आलू, भांटा, मुरई, ये ले डालना। ये दऊ रसा आगे मोर बर। ये आलू भांटा मुरई हरे हा, अउ बटर डला हे, अउ बिना पूछी के चिरई हे, ठीक हे। अउ ये हरे लाल भाजी रात कन के, अउ बचे हे तेला खात हन। खाओ। त ये हरे लाल भाजी रात कन के बचे हे, त उहू ल खाहूँ, ये भी ल खाहूँ, ये भी ल खाहूँ, ये भी ल खाहूँ। त आधा म खाना हे, इहू में के आधा ल खाना हे, एमा के एला पूरा खाना हे, एला पूरा पीना हे। त संगवारी हो, ये मोर वीडियो कइसे लगिस तुमन ला कमेंट करके बताहू। त ठीक हे संगवारी हो, मिलथन दूसर व्लॉग में, तब तक के लिए bye bye, thanks for watching.